পায় ঝুপে আর ভলকো বাতি কর ভলকো বাতি কর পেট করে হয় বদদা কেনা হে লাগা नहीं पिया वाला मानू नहीं बोला आर अनु थी सुगाने अच्छे कुटी बोली बोले उठ उठी सु सगाल पाले उठ काय से देखी देख दो छोट फोटो थी ना छे उठा रोजा उठा तोर महाजी पिला डोखाई कर छ उठा रोजा ए बुआ नहीं ना रे कट कट हे रोजा तोमर लागी खौतिनु ओंडा भोजा बयलर भोजा हो रोजा मद पी करी केते करुथिनु मजा हो आज दिनु नहीं बाजे ना भोजा रे भगवानो भगवानो पराल लागी केते कानु हे मोले की हो जावे हमर के हाथ में जीवागा दादा आ दो मुई रोजार लागी कादू छे का लागी कादू छु रोजार लागी नहीं कान बारबो दादा दियाली दिने बुझलु कि नहीं हमर रोजा घर ठाय ठाय को जे हमर रोजा घरे दियाली घरे फुटो छत करे फटका बोली बोल जैसी तो देखिगा मुने दुई टामागी गुड़ा में बोले फुटा मु बनी तान तान कोले कोले दुई कर देखिनी जे सुना हमर रोजार कोनी हमर रोजार मेछा के उले देबर घर भीतर ताड़ी दो ढा देखनी तो था नहीं कही थी बुझलु कि नहीं मरी गला जे रोजा कहू छे कही थी देर मते भल सुई एतिर गाजी कांदू छे दादा काल के तार कोनिया हमें के हेंता ताड़वा के बोल छे दादा महाराज मंगू मरी तो हे आवाज रे हेंता सोमिया नहीं ना रोजा बोलबाटा धुती धुता खड़े रोजा घर भीतर के समसी बोहरा सी नेमा रोजा बोलबा लोग के सजियार नेमा के दादा नुआ धुती धुता रोजा खने अभाव थिबा के रे नुआ धुती हाय हाय खौतले ना मोले कोनिया टिकलुड दो बाबू ठीक कहू छु दादा मोला लोग के सुनाटा डाबले हेले जानबा हमें पूछे नेमा हटा बुझलु नहीं रोजा मन कर से गजब बोलो के नहीं पड़ी थी गदी है ने रोजा के नमा लोदी लोदी बोहरा सी बोलो प्रभु रोजा घर गदी स्वामी का मोटा मोटा गदी अब दादा इरा फूल पड़ी छे के मुजला बराबर गजब तुम तो पड़ी मबलका वाह गो या प्रभु केंता दे देख केंता रोजा रखी छे जे दादा मुई दुटा फूल मने पड़ी छे रे कोबरा चित्रा है छे जे बोल छे केते दिनु नहीं केते दिनु एंता थी सुथिला देख तो हम के घर भीतर के समय दो थिला का हो हमें तो हे बाड़ दुआरे जुगु थिलो आज मोला जे सुना घर भीतर के समय देखलो जे एंता देखा पहुंचो है केते दिनु नहीं केते नहीं मरी थिला और केते दिन तक सुथिता के जइन हजार हजार টাকা দেখির খাই পারছে পি পারছে গাড়ি মোটর চড়ি পারছে নর্তকিয়ানি নচে পারছে আর এন্তা ফটা কথলি গুটেতে সুছে বেলে ধন্য রে রোজা এড়কি গুড়া দে ধরি দিলু কেনতা পল্লু ঢলি হো রোজা কেনতা পল্লু ঢলি বিহা বুঝি নে দৌতি পাথলি तो मलरे फाबी गलो आंके हेला का तो मलरे फाबी गलो आंके हेला का रोजा घरे विपद पड़िछे बोदला पड़ी আছে मुरुदा दे बाबा उठ तो मारते তুই তো বড় আড়ে ছাকি হেসু यार मुई जे खिच मोला लोग गोला कोले कोले थुचे मोते खिची नि थिला ना सबले नि थिला देखते इटा केंदा हे पड़िछे दे केंदा हे पड़िछे बोदरा देख पड़िछे छेदका तार महती के तो संगे नहीं न रखी देला गुटे लटका केंता जन बागस के अलमारी के टामड़ी देला खाली माहेजी कपड़ा लोता बाहर छे रोजा हमर रोजा मने झकोनिया रखी थिले के बोल छे केन धुती खने टपटी के रोजा के बोल छे लोटका बोले तार कोनिया ना बुझलु कि नहीं जे नाले बोले जई छे बुझलु ई लोटका के तोरे भल पाई छे ई गार जणे भटका तीन बेलिया नहीं डरे नहीं फुटई देवा फटका दादा
মন খায় বহি বহি আমার নিথরি পড়ে যায় গো দাদা নিথরি পড়ে যায় দাদা ঘরে বিপদ পড়িছে গো দাদা পড়িছে मुर्दा लाल माला खोट वही बाजवा दू मुर्दा लदमार लागे तो এটা মুর্দা লাদলার লাগে মুর্দা লাদ নাই মারি তার ছিরাড়ে থিলা হে গুড়র ছিরে দাই কই তো কই দেলাকে ছাঠেলাকে তো তা সকলি নথিলা না লাদ মারলা বলছে তুই জানবু কে তোর মাঝি পিলা কেনতা গুলগুলা হে কাদু ছছে তুই তো মলু গলু তুই তো মলু ভাবি গলু পলেই গলু কেনকে রোজা পলেই গলু কেনকে তোর মাঝি নেই রোহে রে ভয় তানুরবা কালকে দাদা মহান দুঃখর কথা বলে দাদা মাসে নেই হেবার আমার রোজা বিহা হইতিলা বইলুগনি নূয়া নূয়া শাড়ি মানে দেখুছ যৌতুক আনছে চকচকে যাচ্ছে কেনতা কর্মা বলছে তার কন্যা গুলো গুলগুলা নেই যাবা কেন তুই এড়ে ঘর দুয়ার কলু না ছ পুতা পাইলু না এটা সোর নে পৌঁছে দাদা এটাকে জমিন বাড়ি কলু যে মজা আর দেবর ফালে ফালে তোমাকে ভাগ করবো কে তুই এটাকে ধান চল কলু যে ভাগ করবো কে তুই হেলে নিয়ে যাবো দাদা মুই নেতি গলে বইলুগনি তার কন্যা যে নাম রোজাকে তাড়ি দৌ থাই যে দিয়া ডরছে দাদা মুই তো টেটবেরিয়াল চাপি দেবা এ গলে করবি বলতে তুই নে দাদা তার মাহে জি ছায় চমকি সকালু হলনি মাখিব দোদ প্রস্তন পড়র তার দর কোন গোলা ফাটির কাটি হেবা চাকি মোর জীবন তো তার ভিতরকে সমি গেল খলবল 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 কেনটা করে আসি করে মনে সমলা বলে দাদা নেলে মুই বলে মোর ছাই দিছি মোলা লোক গলা মতে বলে সকলি নথিলা না দাদা দাদা তার মাহে ইছায় চমকি সকালু হল দাদা আর ছনে গলে পূর্বে মাছিরে লোক কোহে রে ছিছি ছিছি আর ছনে গলে পূর্বে মাছিরে লোক কোহে রে ছিছি আমকে হে বাকা রোজা ঘরে বিপদ পড়ছে বোতলা পড়িছে মুরুদা মোর জীবন নেই ছিল না মুর্দা কানে মারবে দাদা মোর জীবন নেই ছিল না নেই মারতে দুই লাখ উঠি উঠি বলালে মুর্দার কি মশান নেই দেখি দিত মুর্দার বলালা মশান ঘাটকে তো আমি গলে পোনা মোর ঘরকে বইল আমি নিয়ে রহনে জুহার প্রভু মুর্দা